भोजपुरी भाषी भाई लोग के हमार कोट कोट प्रणाम बा। हम ओम प्रकाश तिवारी उर्फ व्यास जी, हम ही भोजपुरी के विषय में कहल चाहतानी और वह सभे अधिक से अधिक यह चीज़ के सुनब आ फैलाइब, माने और जगह भी डालब एकरा के कि भोजपुरी के बचावे के यदि बा हमनी के तहे तरह के साहित्य के जरूरत बा। मगज के गज बज तज के सहज हो जा, भज रघुबर पद कमल के रज के, एहो निरल जमन जनि मुख मज बेसी, जज किहाँ कइल जाला रजे गरज के। उनकर कृपा हो जाई तो कजहो के ताकि देले तेने चरज होला, बैदाऊ बुझेल न सब का न बज के, अज के उनाति ताहर ध्वज फहराई दी है, गजनियन लिखी दी है तहरो कागज के, हाकिमों के करजबा फरज समझी गाव, शिकारी भिखारी के पूरन के तरज के। ऐसे हम चाहब कि भोजपुरी के जौन माटी के लय धुन बा एकरा के बढ़ावा दही, एकरा के चारों तरफ फैलाई, तब लोग जानी कि भोजपुरी का हो।